मैं तोर तिर लबारी मारहूँ? गौकिन कही तो। अरे हव, अउ सुन, अउ बतात हंव। चुप निपोर, अब तैं नहीं मैं बोलहूँ, अब पूरा गाँव ल बताहूँ जात हंव। ले रख। अरे सुन तो, हेलो, हेलो, हेलो। काट दिस, अब कइसे बतावंव? हे भोले बाबा, मोरो टूरा के नौकरी लग जातिस, 4 साल होगे रायपुर में पढ़त। अरे लग जातिस नहीं का, लग गे। सही रे। हाँ, ए ले मिठाई खा। अब पूजा ला तो हम दे रहे, वो कोई खवा दे रहा था। ए ले अउ खाना, अउ अम्मा कहाँ हे? अरे बाई कोती हे। अरे ए ले मिठाई खा दाई, तोर नाती के नौकरी लगे। ए तहूँ खा बाबू। ले अउ ओती बर बांटना हे। ये हे काबर लगा के? हाँ गा। कब आबे बेटा? परसों आत हंव गा। ले मैं एती सब तैयारी करके रखत हंव। तैयारी? का तैयारी? हेलो, हेलो। ए, ले रख दिस। हाँ जलेश्वर, बाजा के व्यवस्था कर, अउ बने कन माला ले आबे, फूल वाले अउ रंग बिरंग के फटाका, पूरा गांव सकेल के लेगना मोर टूरा के स्वागत बर। हव, हव चाचा, हव, मैं सब व्यवस्था करत हंव। अरे का बात हे राजा, लइका उका होय का? भारी बम ऊपर बम फोरे डरत हस। अरे सरपंच कका, लइके होय समझ न गा, मोर भाई के सीआरपीएफ पुलिस में नौकरी लग गे। हाँ, वो रायपुर में रहत रही तेखरे। परसों आही रायपुर ले, लाय ल जाबो, आबे। ले हव। हव। अरे दू ठे बस नहक गे, कोन बस में आवत हे? फोन लगा पूछ न गा। ओ देख, ठेलऊ बस आवत हे। ए जलेश्वर, फटाका ल फोड़ ना रे, बस आवत कहत हे। अरे बाजा ल बजा ना गा, बाजा वाले भैया हो। एक नंबर काम करे बेटा, मोला भारी गर्व होथे रे, तैं मोर बेटा। पूरा गांव वहीं सकेले हे तोर स्वागत बर। अरे तुमन अतका बाजा गाजा काबर लगाए हो गा? फेर अतका झन मोला लेगे बर कइसे आए हो? अरे बेटा, तोर पढ़ाई में अतका खर्चा कर सकत हंव, तोर नौकरी पाए के बाद बाजा गाजा में 10-5 हजार खर्चा नहीं कर सकत हंव रे। नहीं, अब हमर गांव पहली बार कोकरो नौकरी लगत हे, तो स्वागत ला धूमधाम से करना चाहिए ना गा? नहीं? अरे नहीं लगे हे मोर कुछु नौकरी, मैं अइसने मजाक करे हंव, मजाक करे हंव कहिके बतात रहे हंव, रच ले फोन ला काट दिस हे। पलट के का रे? एला तीन परत फोन लगाए हंव, फटाका फोरत हंव कहिके, रच ले फेर फोन ला काट दिस हे। मोर नाक ला कटवा देच रे, पूरा गांव वाले ल घलो सकेल डरे हन। ए राजा टूरा ल पहली सोटा।